प्रणाम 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 गोड़ लगा तनी आप सबके का हाल चाल बा। बहुत बहुत स्वागत बा हमार चैनल खबर भोजपुरिया में। तो स्टार्ट करते नहीं जा आज का वीडियो। पहले जब गांव में फंक्शन होके ना, फंक्शन या कोनो प्रोग्राम, तो व्यवस्था ऐसा बनल रहे कि पूरा गांव आपका टीदार पटीदार सब लोग शामिल हो जाए वो फंक्शन में, छोटा छोटा काम भी। अब हमके याद आता कि पहले गांव में का होके ना कि मड़ई छावा, आ जब मड़ई छावा ना तो लोग कहें अगल बगल अड़ोसी पड़ोसी पटीदारी में अपनी जे अगल बगल रहे वाला बा वो सबसे ही कहा कि चलो भैया ये फलाने बाबा के यहाँ ना मड़ई छावा था, चलो चलो जा। तो मड़ई छावला में का हो के भाई आपका 8 फीट बाई 4 फीट, 8 फीट बाई 2.5 फीट, 3 फीट का मड़ई जाओ तो आदमी को बोलो चलो उनका मड़ई छावा था, मड़ई उठावे चले के बाद। तो भाई 4-6 लोग जाए तो पूरा थुन्नी लागे, मतलब बांस का बड़े बड़े थू हिस्सा जो रहे ऊपर मड़ैया के उठा के टिका दियल जाओ। तो पूरा उसमें इतना वजन रहे कि 10-12 आदमी लागे हाथ लगावे, तो केहू मड़ई तनले रहे तो ऊपर बनाए थुन्नी लागे और फिर मड़ई छवाओ। और ओकरी बात का हो के जे मड़ई छवे जाओ ना, ओकरी बाद फिर रस पियावल जाओ के। रस में का हो के भाई गुड़ का शरबत बनेला ना, के गुड़ का रस कहल जाला, और में कहीं कहीं सौंफ कूच के डाल दिया जाओ तो रस हो गई। फिर चना के या चाउर के भूजा, भूजा जे का आजकल लोग परमल कहता ना, मुरमुरे फरुही कुछ कहा ना, तो वो तो चना का भूजा हो जाए, सब गाँव में भूजा हो जाओ पहले। तो चना का भूजा हो गई, फरुही हो गई, ओकरी संगे लहसुन मिर्चा का चटनी हो जाओ, ललका मिर्चा का जो अचार होला वो मिल जाओ साथ में, नमक एक संगे भाई भूजा, अब फिर रस एक दौड़ चले कि भाई सब आओ लहल। तो भाई ओकरी प्रोत्साहन में उनके भाई कुछ दिया जाए, आदमी थक जाओ ना, खूब पसीना होकर अरे बड़ा आधा घंटा 45 मिनट लागे मड़ई छवाला में। तो सबके भाई रस का दौर चला था, भूजा बा, चना का भूजा, चाउर का भूजा, तो सब मतलब देखल जाए कि एगो छोटा काम बा, आपके क्यों के बोलोला जरूरत नहीं खे, मड़ई बाने होने का काम हो गई। उनके पता बा कि फलाने बाबा के यहाँ आज मड़ई छवाई, तो सबके मालूम बा भाई, सब ये बोलो चलो ओ मड़ई छवाता, तो सब लोग जाए मड़ई छवावे। गांव में जब शादी ब्याह पड़े तो जितना भी लोग बड़ा अगल बगल, जितना नवयुवक बड़ा अपन बड़ बुजुर्ग बा, तो सब शामिल हो जाओ। पूरा एक प्लान बने कि भाई इतना बजे बाराती आई तो आई महेश, सुरेश, पप्पू, कलुआ ई लोग का ड्यूटी लागी। वो जो जब बारात आई तो जो पानी पिया बा तू लोगन के भाई देखियो गड़बड़ाओ ना। गांव में एगो चीज बड़ा बढ़िया लागे कि वो एक के यहाँ बारात आवे ना, लेकिन ओके पूरा गांव अपन इज्जत माने कि भाई कुछ होके के ना चाहे। पूरा बारात आइल बा, एक सब ख्याल रखे बा, देखिए केहू कुछ गड़बड़ ना करे, केहू के पानी मिस ना होके, ठीक बा। हमने क्या था एगो प्रचलन रहे, अब तो बड़ा कम हो गया गोड़ धोए के, कि बारात आवे तो गोड़ धोआओ। भाई देखिए गोड़ बढ़िया से धोआओ, नहीं तो लोग बाउर मान जा पहले गोड़ ना धोआओ। तो में एक आदमी के ड्यूटी लागल रहे कि भाई जितना सम्मानित आदमी बड़ा या पूरा बाराती के गोड़ धोवा दे, थरिया में पानी लेके भाई खूब चले। तो में पूरा गांव शामिल हो जा। बारात के हुए क्या आइल बा, लेकिन पूरा गांव पूरा दिल से पूरा शिद्दत से लागल रहे कि भाई गड़बड़ाओ ना मामला। तो कलुआ हो गई, मनवारा हो गई, पपुआ हो गई, महेशवा हो गई, इन्हनी के काम रही कि जैसे बाराती पानी पिया सन आ केहू के पानी मिस ना होके, ये बाबा पानी पी लो, अरे आई ना ए श्याम बिहारी बाबा, अरे पनिया पी लीजिए, पनिया पी ली यार। सबके पूछल पानी पियावल, सब बाराती खटिया पे बैठ गए, सबके मिल गई, रजाई गद्दा के व्यवस्था हो गई कि ना, सबके लगे तकिया बा कि ना। तो इवेंट मैनेजमेंट खातिर आपके पहले हायर ना करे के पड़े, ये सब गाँव में ना ऑटोमेटिक सब ऑटोमेशन पर है। वो ऑटोमेशन 30-40 साल पहले से चलला होता, तो पूरी व्यवस्था बन जाओ। फिर इन्हें जहाँ खाना वाना खियाओ के बाद मेज कुर्सी लगाता, तो कुल गांव के लड़का बढ़िया से फटाफट मेज कुर्सी लगाता सन। अगर कहीं मान ली कि पंगत में बैठा के खियाओ के बाद दरी बिछता, सबके पड़ोसी की जिम्मेदारी भी सब
अपने में सब संभाल ले। चलो भैया ये पंगत में पूड़ी चली, हमें सब्जी चला था, ये तो पानी तू चलावा, ठीक बा, दहिया देख ला पूरा बटा जाओ, तो पूरा डिस्ट्रीब्यूशन एकर जिम्मेदारी भी सब गांव के लोगे ले ले। कुछ लोग तो प्रसिद्ध रहना गांव में भाई कि बाबा के बोल दो, बुला के ले लैकन के, ए बाबा के बोल दो हलवाई संभार लिया, ए बाबा के बोल दो जो जानो आशा जहाँ रुकल बा जो देख लिया, सब बाराती के खाना पीना सब संभार लिया। तो रिस्पॉन्सिबिलिटी आदमी अपने आप ले ले, नहीं कह फंक्शन के एक के यहाँ पड़ल बा, पूरा गांव ओकर जिम्मेदारी ले ले भाई। सैल्यूट भाई ऐसा चीज के। सबसे ज्यादा आश्चर्यजनक लगे ना घर में अपनी माई चाची काकी के देख के भाई, इतना सब ताम झाम फैलल बा, बारात आ गइल बिया, बियाह होखे वाला बा, लेकिन के आइल बा, के खैले बा, के नइखे खैले, जे अपन सहायक बा, गांव में बहुत सहायक पहुने रहली सबके, ए बच्ची कैलू सुन ऐजा समय पूड़ी बांध लिया अपना खातिर, तनी बुनिया बांध दियो इनका खातिर, घर जाए ताड़ी ऐजा तना लइका फैकर खातिर पैक कराला हो, एमनो जत दे थरिया में इनके भर के कुछ पूड़ी सब्जी दे दा, ले जा घरे ले जा। मतलब इतना सब बा परेशानी, मतलब इतना कुल मैनेज करे, लेकिन ध्यान दिले बड़े छोट छोट आदमी के कि भाई कि तू खैला कि ना, तू खैला कि ना, तू खैलू कि ना, फिर तू पुड़िया ले जा अपनी लइकवा खातिर ले जा, तनी पूड़ी सब्जी बांध दहो, तनी बुनिया बांध दहो, तनी 2-4 को गुलाब जामुन बांध दहो, ये कुल का ध्यान धइल, मतलब लिटरली यार हैट्स ऑफ, मतलब सही में बहुत बड़ी बात बा। कहां देखे के मिला था, आजकल तो बुफे लाग जाता, बात सब कुछ बा, उसे हम कहता नहीं 1000 गुना बढ़िया व्यवस्था हो बा, लेकिन जौन प्रेम भाव उनमें रहेला ना, जौन प्रेम भाव उनमें रहे, जौन कम्युनिकेशन रहे, एगो कल जाना ना अटेंशन, लोग खाए खाती थोड़े जाना, लोग जाना अटेंशन खाती कि भाई हम जाता नहीं, हमके कैसे अटेंशन मिला था, तो अटेंशन सबके दियल जा, छोट से लेके बड़, तू आइल बड़ा तो तोके एहसास कराल जाए ना भाई तू आइल बड़ा, तुहार स्वागत बा, हम तुहार ख्याल रखा था नहीं, आज भी बा, आज सब कुछ होता, लेकिन आजकल वो चीज फॉर्मेलिटी हो गई बा, एगो प्रोसेस हो गई बा कि भाई क्योंकि बारात में जाता ना आगे खड़ा हो गई बड़ा, हाथ जोड़ता ना, पगड़ी पहन के अपन लागल बा, खा पिया, पूछ लेता ना लोग खैला पीला, लेकिन पहले का होगा डायरेक्ट कम्युनिकेशन रहे, जे आइल बा से खुद पूछल जा, ओके भी अपनापन के एहसास होके कि ना भाई हम गनी है यार हमके, तो क्योंकि आप अटेंशन दे दिया करो, कल इज्जत आइल बड़ा क्यों तो के देख लिया, पूछ ला बाबू खैला पीला, उतने में मन खुश है, मैं चला आइल सफल हो गई, तने हमके देखना हाँ, पूछ लीला हाँ, तो ई कुल भाई रहे वो जमाना में, नो डाउट रहे, माने के पड़ी। सबसे ज्यादा मजा आवे ना शादी ब्याह में, शादी ब्याह में क्या हो कि सबकी घर से कुछ न कुछ मंगावल जाओ। अब जैसे मान ली कि क्योंकि ब्याह पड़ल बा, पता चल के बारात रुकल बा स्कूले पर या फिर गांव के बाहर कहीं सामियाना उमियाना तनाइल बा, तो भाई सबके घर से खटिया जेके चारपाई कह जाला, तो सबके घर से खटिया जाता, चारपाई जाता, गद्दा जाता, चादर जाता, तकिया जाता, तो सबके घर से इकट्ठा होके सब नोट कइल जा ना, श्यामलाल बाबा के यहाँ से इतना आइल बा, शिवचरण बाबा के यहाँ से इतना आइल बा, मनोहर काका के यहाँ से इतना आइल बा, ठीक बा, ललकी काकी के यहाँ से हई आइल बा, हो आइल बा, सब नोट होके भाई, तो खटिया चारपाई आपके टेंट हाउस से मंगोला की जरूरत नहीं कि सब गांव में सबके घर से खटिया चौकी चारपाई सब ले जाके जहां बारात रुके वाला बा जो बिछा दिया जाओ, बढ़िया हो गई, चादर हो गई, तकिया हो गई, सब सबके घर से आ जाओ, ठीक बा। और फिर पता चले कि भाई हलवाई आयो ना जब खाना वाना बनावे, तो चौकी बेलना जब रोटियां बेला जाला, तो सबके यहाँ से चौकी बेलना आवे, और सांझी का जब पूरी छना हो ना, तो सब जितना हम गांव का अपने अटीदारी पटीदारी का अगल बगल का जो मेहरारू लोग बा लोग लेडीज, वो सब मिल के पूड़ी बेले, सब चौकी बेलना से पूड़ी बेला, फिर छोट लड़का एकदम कूद के अरे चलो 10-10 को पूड़ी थरिया में लेके जाता ना, तो हलवाई के यहाँ जाता, हलवाई छाना था पूड़ी, सब फटाफट छना था, तो सब नहीं कहत जौन फंक्शन होके ना उनमें ऐसा रहे कि सब एकजुट हो जाओ, सब मिल जाओ, सब मिल के काम करे, मतलब बियाह पड़े एक क्यों किया लागे कि पूरा गाँव में भाई सबकी घरे बियाह पड़ल, सब ओमें घुलल बा मिलल बा। हमनी के गांव घर में जैसन संस्कृति जैसन संस्कार हमने के दिहल गइल बा,
ऊपर बहुत गर्व बा भाई। जौन हमनी के माई बाप दादा दादी पूर्वज सिखावत गेल आज भी बा हमनी में, आज भी राम देता नहीं। आप सबके बहुत बहुत धन्यवाद ये वीडियो देखे खातिर। और जिक्र कर ली हमार तक काम बा भाई, हम जिक्र करें, हम चाह ज़्यादा से ज़्यादा शेयर करी, ज़्यादा से ज़्यादा बच्चा सुना सब का होता। और ये वीडियो के लाइक कर दी आप लोग, ठीक बा, सब्सक्राइब कर ली, हमके ज़्यादा से ज़्यादा शेयर करी, बेल आइकन प्रेस कर दी कि जब वो कोनो नया वीडियो डाली ना तो आप लोग के नोटिफिकेशन आ जाए। देखल जा गांव घर में परिवार में सबके दिखाएं कि भाई का जमाना रहे, तो समय के साथ ऊपर जा, लेकिन संस्कार के बना के रखे। तब तक खातिर बहुत बहुत नमस्कार, गोड़ लगा तनी।